सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद से पास तीनों कृषि बिल के राष्ट्रपति मंजूरी दे देलन। चुनाव करावे लेल सेंट्रल फोर्स के 300 कंपनी बिहार अयतक। एलएसी पर 14,000 फीट के ऊंचाई पर भारतीय सेना T-90 Bhishma tank आउ T-72 tank तैनात कर देलक हे। ई सब टैंक -40 डिग्री में भी प्रहार करे के क्षमता रखत हल। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 60,47,690 तक पहुंच गलक। अबले 95,075 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 49,91,477 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,78,882 तक पहुंच गलक। अबले 888 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 1,64,537 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। पूर्व केंद्रीय मंत्री उमा भारती कोरोना पॉजिटिव पावल गलन है। अब रेलगाड़ी के सभे बोगी में लगावल जाए सैनिटाइजर मशीन। रालोसप्पा भाजपा से कर रहा है बातचीत, काहे से कि महागठबंधन से ओकर मुंह भंग हो चुकल है। उन्हें लोजपा में टूट के खबर तेजी से फैल रहा है। लोजपा के 6 गो सांसद है, जगह में 4 गो सांसद एनडीए के साथे रहल चाहत है। तेजस्वी बोलन जौन उनका सरकार बनत त पहिलका कैबिनेट में 10 लाख नौकरी देवे के फैसला उ लेतन। बाकी पहले राधा के 9 मन घी होवे तब तो। 6 महीना बाद आज सूबे में खुलत स्कूल। बाकी स्कूल में 9वां से नीचे के लइकन न आतन। 9वां, 10वां, 11वां, 12वां के लइकन गार्जियन के अनुमति से ऐतन। ई बेर चुनाव में हेलीकॉप्टर के मांग एकदम से कम गेलक है। जहां पिछलका विधानसभा चुनाव में हेलीकॉप्टर पर पार्टी के लोग 70 करोड़ रुपया खर्च कैलन है, ई बेर 7 करोड़ पर भी आफते लग रहा है। पूर्व केंद्रीय मंत्री जसवंत सिंह के 82 बच्छर के उम्र में एगो अस्पताल में लम्हर बीमारी के बाद निधन हो गए। ड्रग्स मामला में दीपिका, श्रद्धा और सारा के मोबाइल एनसीबी जब्त कर लेलक है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,31,83,342 तक पहुंच गलक। अबले 10,00,360 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,45,07,503 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में ट्रंप और बिडेन के बीच जबरदस्त हमला जारी है। दोनों एक दूसरा पर हमला कर रहा है। आर्मेनिया और अजरबैजान के बीच लड़ाई छिड़ गलक है। अगले 23 आदमी के मौत के खबर है और 100 से बेसी लोग घायल हुए हैं। टैंक गोला बरसा रहा है। दुनिया में आतंक के नया अड्डा बन रहा है तुर्की। चीनी के कर्जदार बारबाडोस पर चीनी दादागिरी से भड़क गलक है इंग्लैंड। गया जिला के रोशनगंज थाना के अंबाखार गांव के एगो पुलिया भी माओवादी लगौलन सुरंग। सीआरपीएफ कैलक ओकरा नाकाम। रेड क्रॉस सोसाइटी भवन में शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के तत्वाधान में आज रक्तदान शिविर के आयोजन करल जाए। चुनाव से पहले गया जिला में 16 गो हथियार के लाइसेंस रद्द कर दिया गया। साथे साथे 121 आदमी पर गुंडा पंजी में उनका नाम दर्ज कर गया। अग्रवाल हाई स्कूल बेलागंज के संस्थापक प्रेमी गुलाब चंद लाल अग्रवाल के 48वीं जयंती सादा सादी समारोह में कोरोना के चलते मनावल गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स किंग्स 11 पंजाब के 4 विकेट से हरा दिलक। ये मैच में किंग्स 11 पंजाब के मयंक अग्रवाल बनौलन शतक। आईपीएल में संजू सैमसन 100 छक्का पूरा कैलन। फ्रेंच ओपन से वीनस विलियम्स बाहरे हो गलन। ऑस्ट्रेलियाई विकेटकीपर एलिशा हिली तोड़लन धोनी के रिकॉर्ड। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 2 दिन के बाद मानसून वापस लौट जाए। ई बछर के मानसून फिर लौट के वापस ना आवे। बाकी ये 2 दिन में जहां तहां पानी बरसे के आसार है। और चली चली अपने सभे से नहीं हो रहा, मुंह और नाक पर कोरोना से बचे ले मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।